ए भगवान, कै बार समझा राखी इस बन्नो ती, गेट ना बंद राख्या करे। बेरा नी इसका समझ में ना आंदी ने। अड़ंगा का। पी लिया खून मेरा तो इसने। मधु ए, ए मधु, सुणदी कोनी है तने? हाँ माँ, क्या हो गया? हाँ माँ की बच्ची, कोडाना गई थी मैं? तेरे तै न्यू कह गई थी ना, घर का काम कर लिए। तो माँ, कर लिया मैंने घर का काम। ये तेरे घर के गुदड़े कर लिए के? यो अड़ंगा खिंडा पड़्या, तेरा बाप ठावैगा इसने? माँ, घालूं और मैं इसने, फिर मैंने दूध धर राख्या था गरम करणा, माँ कदे वो ना लिकड़ जा, बस वो ही संभालन चली गई। ये फूड़े आले काम ना करे, ना तेरा मुंह फोड़ दूंगी। साफ सफाई राख्या करी ढूंढ में, क्यों गंद खिंडाना न हो रही सै? तो माँ, छोह में क्यां तै आवे है, ईब गेर आऊंगी कूड़ा तो, के वार लागे है? गेर आई तू, सूधी छपकली, काम करदी के टूट रहे हैं जमा। माँ, सारा तो काम करण लाग रही, अर जिस ढाला तू कहवे है, नू करण लाग रही, फिर भी के दिक्कत है? दिक्कत मेरा या सै, मैं कहूँ ना, उसतै पहले घर का काम हो जाणा चाहिए सारा। माँ, और क्यूकर करया करे काम, तू बता दे। मैं सिखाऊंगी तने, तेरी माँ ने ना सिखाया के मैं भी? अक न्यू बांध दिया म्हारे बोझड़ा गेले। माँ, अपनी जब भी कहा सुणियो, माँ बाप ने बीच में ना ल्याया कर, उनका बेचारा का के कसूर है? और म्हारा जी जवा सा न रोऊं, उन्हें कहूंगी। क्यां का लखण को दे राख्या ना, कह दे तो टेसुए बाण लाग जा सै। वो फोन में बड़ी रह तू, घर का धंधा क्यों ना फूके? माँ, फोन तो घर आला का आ जा जब पे ठाऊं। के तेरा घर आला इसा कह दिया करे, हैं? सारा दिन बतलाए जा हूं ते। फोड़ दूंगी तने, पाड़ लूंगी लटूरी तेरी गेर कने। ठा इस कूड़ा ने, अर गेर का। ठाऊं। नुकसान की राही तू, शर्म कोनी आंदी? थोड़ी देर के लिकड़ जाऊं सूं, घर का नाश करण न हो रही है जमा। इतना ही भी कर ले, किससे डाल कर ले, माँ ने नार विचार तो काढ़ने ही काढ़ने। बेरा ने क्यों भूंडी लागू मैं इसने इतनी। जिस ढाला का उस ढाल चालण लाग रही, घर में चालदी ना, बाहर में गेर कांदी ना किमे, फिर भी सारी हाण सुणाई जा मने। बड़बड़ावे ना, ना काट लूंगी जीभ ने। इब नू आराम तै बैठ्या, कर दिया होगा नुकसान है। मन्नै के जाणबूझ के करया बाबू? अरे 3000 के धान गळा दिए, इब और पौध ल्याणे पड़ेंगे। कितने दिन हो गए हांडदे नै? कोई लाणिया मिले जिद्दे लगवाऊं ना, नू किसने पकड़ के लियाऊं बाबू? अर लेबर आ रही है ना, जिनका 100-100 किल्ले हैं, पहले उनका लगाओगी, अपने क्यां लगाऊं थी? दूसरे गाम ती भी हांड आया, कोई ठाली कोनी। तन्नै टेम पर काम करणा नहीं, फिर वा फसल कोनी होवे, फिर बहाने मारी जा सारा दिन। जब तै मन्नै खेती आला काम छोड्या ना, तन्नै 10 रुपये बचा के नहीं दिए हैं। बराबर सराबर कोई घर तै लागे हैं। खामखा दोष देओ तो दे जाओ बाबू, मेरी मेहनत में किते कमी हो तो वा बताओ। थारे टेम में खाद का बढ़िया जुगाड़ था, आजकल के सै, जहर है निरा, जिसी फसल हो वा पुचाए दूं मैं। ठीक सै, हांड ले किते और मिल जा तो। हांड लिया बाबू, मेरे बस की कोन्या, कड़े हांड के आऊं, दे ये तो मैं चप्पल का साण न हो रहा हूं मैं तो, को पाव जी बे। बेटा, पछेती फसल है ना, हमेशा नुकसानदायक हो है। बड़े बूढ़े नू ए कहंदे आए, फसल अगेती होनी चाहिए। ये तेरे समझ में कोनी आवे। और मैं तो नू कहूं, ये धान बोणे छोड़ दे तू। तमने घर ने बैठी बात आऊं सु बाबू, खेत में चालोगे जिद बेरा पटेगा। हाँ, मन्ने के खेती करी है भाई कदे? कपास बो लिया कर, बाजरा बो दिया कर। कोनी धान आला, मेरा भी काम कोनी समझ में आंदा। थारे किमे समझ में ना हो, मेरे करेवड़ा कदे समझ में आया थारे? तो भाई खेती छोड़ दे, दो डांगर और बांध ले, दूध बेच ले, क्या दुखी हो रहा है? तम तो किसे वेळ भी आगे कोनी आंदे बाबू, सारी गलती मतलब चुगरदे तो मेरी गलती ठहरानी है तमने। अच्छी बात समझाऊं तो रूस के भाज ले है, मन्ने के बुरा लगा भाई तू? ये बेल भी मैं ही गेर रखी है। मैं तन्ने सारा देख्या है, तोड़ लाग रही लिकड़िया में। फिर लिकड़े नहीं तोड़ के लेके जाऊं, सान रोटी नहीं पोनी। अरे रोटी तो पोनी है, मन्ने ही बेरा है, लेकिन आज पैर में घणा दर्द हो रहा है। घणा पां दुखण लग गया, किमे गोली गाली ले लो है। अर वा रुपया की बात करी थी, कोन्या बनी के? पर रुपये की बात कड़ै बणै थी, आजकल लोगां की फितरत हो रही है, एक बै हाँ भर लें हैं, फेर नाट जा हैं। बसंती कही थी, उन्नै बोल्या पहले तो 20 एक हजार रुपये ले जाइए, इब नाट गया, पता के करां। देणिया की भी गलती कोन्या, आजकल के लोगां नै व्यवहार खराब कर राख्या है। उधार मांगती हाणा तो कति भिखारी हो जा हैं, अर जब उल्टे देणे पड़े हैं तो अगले पै कति तलवे चटवा लें हैं। इस बात की मारी ना म्हारे बरगे ईमानदारां नै भी कोई रुपया देकर राजी कोन्या। फिर के करां, इब तन्नै नू बेरा है, उस मधु का भी फोन आया था, उसकी भी कोथली पुहचाणी है, रुपये ती बणे कोनी। स्याणा, वा तो देख आणी ए पड़ेगी, साल भर का त्योहार है। अर मधु की टेंशन ना लो तम, मैं घर आ गई थी ना इब, उड़े तै लत्ते दिए थे मेरी माँ नै सुथरे सुथरे, के हम 2-1000 रुपये मेरे धोरै धरे हैं। मधु का तो बाजार में तै ल्याऊंगी, अर उसकी सासू का अर बटेऊ का मैं घर तै कर दूंगी। या बात की तो टेंशन ना लो, जांती हाणा घेवर घावर ले जाइयो तम। ठीक सै, आ जा। लीकड़े तो ल्याऊं मैं, रोटी भी तो पोणी है, फेर मींह आ जाएगा। जब्बे उधड़ जा, कद्दे लियाऊं नहीं। सुणै के? हाँ। माँ कित ओड़ जा रही है? बाहण जा रही, कई बार होगी, बता के भी ना गई। क्या हो गया? के हो रहा? इन्ना का फोन आया था। के कहती? ठीक ठाक तो है ना वा? नू तो सारे राजी खुशी हैं। नू कहती भाई त्योहार भी आण लाग रहा है, और कोथली पुहचाणी थी। हाँ, बस तो 15-20 दिन ही रह गए। हाँ नू माँ तै बात कर ली और माँ बता दी के कुछ सामान लेके जाणा है, के कुछ करणा है। उसकी चिंता थम ना करो, माँ हर बार तैयारी करे है, इब भी कर देगी। फिर भी एक बार कानां में तो काढणी जरूरी हो है। माँ नै बेरा सारा। अरे बूढ़ा दिमाग हो रहा है, भूल जा, फिर हो जाएगा ना उलाहना। सही कहो, कोई ना, आ जाएगी थोड़ी बहुत बार में, जब बता दियो। के बात सै मधु? बात के हो थी, मैं नू सोचूं थी, रीना की कोथली थम देख आओगे, कोथली तो फिर मेरी भी आओगी। हाँ, वो तो आवेगी, ये तो रीति रिवाज सैं बावली। रीति रिवाज तो हैं, पर थमनै बेरा है, मेरे भाई डिम्पल का किसा ब्योंत सै। रही खही कसर राम नै पूरी कर दी, अपाहिज बणा दिया वो। तू चिंता ना करया कर, सबका राम ही माती है। जिसनै चोंच दी है, वो चुग्गा भी देगा। चुग्गा तो ठीक सै, पर थम नू सोचो ना, पहला पां तै ठीक था, दिहाड़ी मजदूरी करके अपना पेट तो पाल लिया करदा। इब तो उस लायक भी ना बचा। इस बात की चिंता करी बैठी थी तू, जब तू कहो तो मैं साध दूंगा किमे रुपया की। ना, ना, इसी कोई बात कोन्या। अर थमनै बेरा उसका, वो नू रुपये लेवै भी कोन्या, अर कितने एक रुपये दे दोगे थम? क्यों, देण नै वो म्हारे किमे लागदे कोनी। लागैं तो हैं, अर फिर थमनै माँ का स्वभाव का भी बेरा है। माँ की भड़क ना लिया कर तू घणी, मैं सूं नहीं वे। अरे छोटी छोटी बात उदास ना होया कर। उदास किस तरह ना हूँ? एक ही तो भाई है, वो ए राम नै इसा कर दिया। देख मधु, जो भगवान नै जिसकी किस्मत में लिख दिया, वो तो उसनै भोगणा पड़ेगा। इसमें तेरे चिंता करै तै अर मेरे चिंता करै तै कुछ ना होणा। चलो ठीक सै, देखी जाएगी जो बनेगी। देख्या, आगी ना समझ में। लुगाइयां का भी बहुत लेट समझ में आवै है। अच्छा, इब नू कर। आया हूँ, बाहर तै आ रहा था क्या, किमे चाह पाणी की बूझ ले। बना के ल्याऊं। अर माँ नै देखी आ लियो तो। ठीक है। मींह का मौसम हो रहा है, जब भीतर गेर दी ना, कति भूंडी बांस उठ जाएगी। सुणा है? हाँ। वो पीसे का जुगाड़ हो गया। कै रुपया का होया है? 40 एक हजार का। 40 एक हजार का? फिर ब्याज ब्यूज? ब्याज तो थोड़ा महंगा ही है, 5 रुपये सैकड़े का। भाई, 5 रुपये सैकड़े का? चक्रवर्ती ब्याज लागेगा यो तो। तो? और 40 हजार में हो भी के गा, कई लाख रुपये लागेंगे ऑपरेशन में। तो फिर क्या हो गया, किमे दवाई पाणी तो आवेंगी, इतना दर्द रहे हो तो ठीक हो जाएगा थोड़ा बहुत। वा बात तो तेरी ठीक है, पर मैं नू कहूँ थी, मन्नै ताई तै दिखाए थे वे सूट, नू बोली, "बेबे, छोरी के लेण देण के लत्ते ना है ये, जाके दुकान में तै और ले आइए।" तो थोड़े रुपये मेरे तै और भी देणे पड़ेंगे तमने, दो एक मेरे धोरै हैं, पाँच एक और दे दियो इनमें तै। इन 40 हजार में तो दवाई आवेंगी मेरी, वा भी तो जरूरी है। एक काम करिए। हाँ। वो 40 हजार रुपये और देगा। अच्छा। उनमें तै दे दूंगा तने। फिर पाँच एक तो दे दियो। कोई दिक्कत कोनी, 5000, 6000 का जो लत्ता हो ना, हाँ। वो ले आइए। ठीक सै, फिर नू करो, बैठो, फिर रोटी राटी घाल दूं। हाँ, चल। यो छोरा भी बहुत ढीला चालै सै। को ढाणा हो गया ना भीतर बड़े नै। छोरा, गुल्लू। काम होगा किमे? माँ नै रो ले बैठ के। कितनी बार होगी तेरी बाट देखदी नै? सुथरी ढाल तैयार भी कोनी होण दे। आप तो 1 घंटा में सिंगर के निकलेगी। तू के बहू सा फिरे। मेरी बात सुण ले, सारा एक एक सामान ल्याणा है छोरी का। 5 किलो तो घेवर ले आइए। ठीक सै। बढ़िया आला मावा का। अच्छी बात कर दी, वहाँ मैं घटिया ल्याऊंगा के? भरोसा कोनी तेरा? भरोसा ना तो फिर तू ही चली जा तो। और बिस्कुट ले आइए, वो ना ले आइए इतने लांबे लांबे, जो पहले ले आया करते लोग, ना उन आदमी खांदे ना कुत्ते। बिस्कुट ले आइए वो बढ़िया आले, चाहे 250 रुपये किलो आ जाओ। डट जा 1 मिनट, फोन में लिख ल्यूं, नू कोनी लिस्ट याद रहो तेरी। हाँ, लिख ले। और 2 दर्जन केले, एक मिठाई का डिब्बा, वो ले आइए पेड़े। और उस बाणिए ती कह रखी मन्नै, 2,500-2,500 हजार के दो सूट काढ़ के धर रखे हैं, और बटेऊ का सुपारी सूट, वो ले आइए बाणिए पै। ठीक सै। इतना खर्चा क्यां तै करे है? के बात है? पुचाऊं नी छोरी का, मेरै तो एक छोरी है। तो फिर 2 महीने पाछै दिवाली आ जाएगी, फिर 2 महीने बाद सकरात आ जाएगी, ये तो हमेशा ही देणे हैं। फेर औरां की ढाल थोड़ी सै, किलो पतासे ल्या के धर देवै। मैं तो मेरी छोरी का इतना सामान पुचाऊं हूँ हर बारे। फिर पूरे महीने का राशन पुचाओगी के माँ? बाबू भी ठीक कहण लाग रहा है। तू चुप रह, घणा ना बोलै। ऐसा चाल का रांड का गुलाम है। हम बैठे सां इतने कोनी देंदे थमे, पाछै के बूझोगे मेरी बेटी नै? तो फिर इतना इतना ना होया करे माँ, खुद का ब्योंत भी देख्या करे। और पाइया पाइया घेवर ले पुचा दूं के? उसका तो बटा सै बगड़ मोहल्ला में। तो यो होया करे भाई, 2 किलो घेवर हो जाए, 2 किलो पतासे हो जाए और 1 किलो बिस्कुट। क्यों, रुपये कोन्या गोज में, धरती में टिक रे थारे? धरती में तो कोनी टिक रे माँ, फिर भी देखणा चाहिए, फसल में कितना नुकसान होया काली। फसल का तो बहाना सै, उ रांड का कहे पै चालै सै, गुलाम हो रहा कती। थम तो मेरी बेटी नै मर गए तो बड़न भी ना दोगे घर भीतर ही। ठीक है छोरा, घणा ए नुकसान हो रहा है। अरे हिसाब सिर चालांगे ना तो ठीक रवांगे। अरे सीधे कोथली तो सारी उम्र चालेंगे। तो इन्हें मरोणा पड़ रहा थारा, चालेंगे तो। बस ए माँ, दे आवांगे। बाबू, माननी तो सै कोनी माँ। ठीक सै, अपणा लाडली कोडली भाण सै, दे आवांगे, किमे ना बिजली पड़ती। हाँ, तो न्यू आया करो खुडे खुडे। तो जाणा तो सही। वो कहा करना, घणी चीज ले जावांगे, काल नै तेरी भाण नै टोकेंगी लुगाई, न्यू कहेगी इसकी नीत खराब हो रही है। न्यू कोनी कहेंगी, अक इनका घर तै घणा ए आवै सै, इसे की बड़ाई सै। या बात माँ कै कोनी समझ में आवै बाबू, माँ नै तो आपणी चलाणी बस। अरे बेटा, थमने तो वो काम कर रख्या, बोले बकरी दूध तो देगी, पर मिंगण करके जावै तो गा। ले पकड़ ये रपिये और जा सट दे ही। कितने हैं? घणे सैं ये तो। ठीक भाई। और वो सूट जरूर ले आइए घलवा के नै। ठीक सै। एक भी सामान नहीं भूल जाएगा, नाम तो धरूंगी तेरे। मेरी भाण की कोथली देणी होंदी, जिब तो तू रोया करती, भली एक सूट ए भतेरा। अच्छा, तेरी भाण का भी भतेरा पुचाया, मन्नै तो कद दिया एक सूट। रहण दे, हिसाब तै चाल्या करै। आ तो तेरी भाण की न्यारी बात सै, छोरी की न्यारी सै, क्यों आड़ै पाछले गड्डे मुर्द्यां नै उखाड़ै सै। ये बापी नै ब्याह दी थी, मौज मारै छोरी। अच्छा, मौज मारै है तो सीधे कोथली ना पुचाऊं उसकी। तेरी बहू की ढाल कोन्या, कोई भी देहली ना चढ़े। वो किलो पतासे लेके आवेंगे, के बेरा वो भी आवैं तो आवैं, ना भी आवैं। शर्म आवै तन्नै ओड़ बात कहंदे आणी, किसे का ब्योंत हो, किसे का ना हो। Our new भी डिम्पल बीमार चाल रहा है, दवाइयां पै सौ खर्चे लागै हैं। किते नहीं हाड पाट रहे उनका, भाण बेटी कै जांदे उनकी गरीबी दिखै है, वो भतेरे चट्टे खा सैं वो रांडी रंडवे। आड़ै मन्नै ही बातां में ला रहा सै, छोरी खातर लत्ता चाल घालूं किमे और। अरे जूते धरे थे, कड़ै फंसा दिए माँ? अरे तेरे जूते नै पाछै देखिए, ये पेटी नै बंद कर एक बार, बंद कोनी होंदी मेरे तै। फिर जरूरी था इसमें इतना ठूसणा? अच्छा। या करड़ा काम सै। किते जाओ जिद। ला, बंद कर, छाड़ दे। लद के जाओ। हाँ। किते आओ जिद फिर लद के आओ। छोरी कै जा सै, समझ में आई, सुसराड़ ना जांदा। करड़ा काम कर दिया माँ, इतना इतना, ये क्या मैं ठा के ले जाऊंगा, इतना ही हो गया, इतना ही वो बाहर धरया, रास्ता में तो बता दिया तन्नै वो न्यारा। भोंका ना इतना, बेटा का ना। यो एक सूट मेरी तरफ तै और दे दियो रीना। ले, यो रहा सै, यो रह गया। घाल दे इसनै इसमें। के बात है, मेरी बेटी 150 रुपये की तेगने खातर बैठी सै, 4-4 हजार के सूट पहरै है वा, इन्नै पहरेगी के? ले जा तेरा सूट नै, नहीं सुनै, पहर लिए तू है। बावली हो रही के माँ, के करण लाग रही हो? आदर मान तो यो भी बहुत। अच्छा, मन्नै तो भतेरा दे दिया मेरी बेटी ती, इसे की बाट कोना देखदी वा, और इसे तो वा मांगणियां नै भी ना दे। के करेगा इसका? ले ना जाइए मेरी छोरी के सूट नै, बता दिए तेरे ती। माफ कर लूंगा माँ, जो मन्नै करणा है। तेरी बेटी है ना, तो मेरी भाण भी है। वा दो बात ना करती, दो बात तू करे। मेरी भाण सारी समझै है। तू जा, आगै नै हो ले। ये खोसड़े पहर जा, अक चप्पलां में जागा। ना, आगे गया नहीं बे। क्यों दांदा गेरया करे है? छोरी कै जा बे। माँ, दांदा के गेरूं थी? मेरे धोरै सूट था, तो मन्नै सोची दे दूं मैं, आ जाएगा काम उसके। पर तन्नै जरूरी फाचरे ठोकणे थे, जब मन्नै कर दिया सारा सब किमे। देखी कोन्या इसी तू दहेज देण आली, मैं मर जांगी जब देखूंगी, करेगी कि ना। माँ, नू ना बोले, क्यों मरै तू, मरो तेरे दुश्मन। हाँ, तू तो राजी सै, मेरी सासू कद मरै अर रांड कटै इसकी। ओ ले के ना, क्यों रोणा गेरै सै, छोरा जा सै। एक टेसुए बाण नै, रोंदड़ी। ताई। हाँ भाई। ले यो सामान। किसकी आ गई या कोथळी? या मेरी भाभी की आई है। अच्छा रे। हाँ। अर तेरी बहू का सिंधारा सिंदूरा दिया अक ना? जाओगा मेरा बाबू तड़के। लेट कर राखी है भाई। लेट नहीं बे, के हुआ है, बस सामान डगर गया। अरे, तेरी भाभी का भी खूब सामान आवा है भाई। बावली है के, गाड़ी भर के लाया उसका भाई, ठीक सै। अच्छा। हाँ। अरे निकम्मे, फेर तू म्हारा ये लेके आया, के बात है? थारै घणी आग लाग रही है? नू कोनी कहंदा यो नहीं। हाँ। सामान तो इससे इतना ही नुए लिया, फल फ्रूट रही है खाण पीण की, और भी सूट ना सबके। मेरा तो पैंट कोट लिया अगला। अच्छा रे संदीप। हाँ। थारै रे मेरी भाभी की आई है कोथळी, कोनी आई है? अरे बेटा, कड़ै तै कोथळे आवैं थे इसके निरभाग के, तन्नै बेरा नी, नंगड़ घरां की तो सै नी या। थारी भी आंख मीच गी, जब रिश्ता करया, जब ब्योंत कोनी देख सको थे इनका। मुंह पाड़े बाट देखे जाऊं हूँ, कद आओगे मेरी बहू के भाई, कद आओगे मेरी बहू के भाई। पर ना, बहू के भाई तो जमा आसमान पर चढ़ रहे हैं। ये भाई बस दो चार दिन के और रह रहे हैं कोथळी, और वो भी तीजां तै पहले आया करै, पाछै के फायदा है, इसी दी और इसी ना दी, बराबर है। सही कहा भाई संदीप, म्हारै बेरा ए निरभाग कड़ै पल्लै पड़गी, कदे बार के ना त्योहार के, सबकी बहू बेटियां की कोथळी सी दे आवैं हैं। इसकै तो कदे ना आके चलदे, अर आवैंगे तो इतना सामान ल्यावैंगे, जणु इनका खाण नै ना नहाण नै कुछ भी कोन्या। इब उस सामान नै मैं अड़ोस पड़ोस में बांटूं, अक म्हारै घर में खाऊं। ताई, तेरी भी किस्मत ए फूट गई। अर गोलू में के कमी थी? को ठाडा घर में ब्याह और न रुक्का पाटर, न को हनुमान का छोरा नहीं, इतना ठाडा घर में ब्याह है। सामान का न तोड़ सा बिठा रखा है। अरे तेरे ताऊ की इसी तिसी होगी, नाटी थी मैं। मैं कोन्या करणा यो रिश्ता, बोला ना, बहू ल्याऊं तो वाए ल्याऊं, मेरा के बात है? मेरा ताऊ किसी की दाब में था के? हाँ, भरी गई। के बेरा? बेरा था, छोरा की किस्मत फोड़न ला रहा तू। जब मेरा कह्या मान लेंदा ना, तो इस बहू नै कती नहीं बड़न दूं, और मेरा घर में ठाडा घर की बहू ल्याऊं। और कोई ना, तू आज ये मेरी माँ नै को थी, कह दिया तेरी ताई नै, हांड जेगी घर कानी, और भी सामान बांध देगी, तो नू था, मैं दो तीन घरां में दे के रहा हूँ, जा थोड़ा दिया। भाई, मेरी बात सुणे, मैं तो आऊं कोनी, और आऊंगी तो तेरी माँ नै कह दिए, मेरा कुछ नहीं बांधेगी। क्यों, मेरे पै देण नै तो सै कोन्या, मेरी बहू के सीधे कोथळी आवैं तो मैं पुचाऊं। एक बात बता, इसके सीधे कोथळी आवैं नी, हम थारै तै सामान देवां नी। भाई, किसे का खाणा नहीं चाहिए, खा लेना आदमी तो खुआणा भी चाहिए उल्टा, पर मैं तो उस जोगी भी कोन्या। हम कितने उलाहने देवां, म्हारा म्हारा खागी, तो हमने कोनी खुआंदे। तू तो कोन देंदा, लुगाई पता या कैसा ए काम हो सै, उलाहने दे दे हैं, फलाणे की बहू की कोथळी ना आई, राम इतना इतना। अरे कही जागी जब नहीं आओगी तो, अरे अगली नै कह दे, तेरा भाई तो करन फोन है, पड़ोस में सब क्या ली, बता को घर रह रहा है के? अरे कंधे के साथ लाग जा, हा टपर टपर आंसू गेरण नै, मेरा जी तो ऐसा करै के मारूं भिड़ा कै नै दीवार में सिर। खींच के लिया करे। के खींच कर? ई मन्नै तेरी बाण की कोथळी पुचाई सै, मेरी सुणे। हाँ। कम तै कम भी 15-20 हजार रुपया का खर्चा लगाया है। फिर? वो कोथळी तन्नै बेरा नहीं हुए थोड़ी गई छोरी के, हैं? इसका भरोसा हो तो मेरी बेटी तो बाट देखे। ताई इसने किमे देख्या हो तो सामान चोखा पुचावै, वाए बात सै। 1 किलो पतासे अर एक सूट, एक दर्जन केळ्यां की दे देंदी। जय राम जी की। राज ये ताई, नहीं मेरी माँ मेरे तै छमा होगी, कह के कोनी आया होगा। ठीक सै भाई, आ जांगी। मेरा तो ऊए माथा खराब हो रहा सै। इब ये देखिए, ले जाकर धरूंगी ना, सारा नै ठूस जाएगी। अर खैच के लिया करे, ठीक सै, वो सीधा चूल्हा बैठी, अर अच्छा मंगावा कोथळी में सामान है। सही सै संदीप, बढ़िया बताई तन्नै या सलाह। इसकी फोड़ूंगी नासां, नहीं बजाऊं हूँ। तू नासां तो कोनी फोड़दी। हाँ। गुड्डी में भर दी चाबी। इब गया पारा निंदाणु पे खींच के ले होगी। कड़ै गई है? ए हरिया, बाहर आ। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, आँख खोल के देख, न्यू आया करै कोथळी। अर थारे घर के ना के रोले, हैं? वो बार के ना त्योहार के, के बात है? जमा धरती में टेक रहे उनके, हैं? तो माँ आ जाएगा मेरा भाई, इब के तीज गई, आने वाली है। कद आ जाएगा तेरा भाई? अक भीख मांग के ले आवेगा वो? और मेरी भाण की कोथळी दे के आणी सै। माँ किते काम में उलझ रहा होगा, उसने भी बेरा त्योहार सर पा रहा है, आ जाएगा वो। ओहो, बड़े बड़ाइयां के पुल बांधै उनके, किते नहीं वो बिजनेसमैन है, कोन्या बैठा मानी की कुर्सी पे वो। तो जिसा ब्योंत सै उसी लेकर आ जाएगा बेचारा। के ले आओगा? इब कहो किलो पतासे लेके आया ना, तो गाल में मारूंगी पका के ने। सुन गई, मेरे घर में देख ले कितना कितना सामान आवे है, मन्ने भी देणा पड़े सै, अड़ोसण पड़ोसणां ती। खाण खाण की रहगी मैं तो। तो माँ, जिसका जिसा ब्योंत सै, उसे हिसाब तै अपना सामान ल्याया करे। टूट रहे हैं उनके, अक धरती में टिक रहे हैं जमा, अक उनका ब्योंत ए कोनी। और तन्ने कोनी बेरा मेरे भाई गैल के बन रही है? कित नै गोली लाग रही उसके, के बन रही है? टांग उसकी टूट गई, काम पै हो जाण पांदा ना, दर्द उसके रह पैर में। फिर हारी बीमारी दुनिया में आवे है, भाण बेटी कै जाणा ए छोड़ दे। इसी हारी बीमारी कोनी उसकी, ठीक हो जा। इतने रुपये लागेंगे, इतना बजट भी कोनी के ऑपरेशन करवा ले अपने पा का वो। फिर तू एक काम कर ले, तेरी कोथली नै नाट जा, और रुपये बच जाएंगे, लगा लेगा टांग पे। माँ, उल्टी बात लेके क्यां तै पड़्या करे तू? उल्टी बात करण के काम ए कर रही है तू। उन्नै न्यू कोनी कहा भाई, बार त्योहार नै तो मर रहा करो, आ जाया करो चाल कने। हाँ? जी लिकड़ रहा, उनकी नीत खराब सै। दे कै राजी कोनी तन्ने किमे वो, धक्का देणा था तेरे ती, वो दे दिया। क्यों? जब मेरा भाई ठीक ठाक कमाया करदा, जब तो उसने किसी चीज की कमी ना छोड़ी। कौन सा मेरा ढूंढ भर दिया? अक गाड़ी दे गया था मन्ने। हाँ? ठीक ठाक था तेरा भाई। तो माँ, खुद का घर का गुजारा तो खुद के रुपयां तै चालेगा, दूसरे के ऊपर मुंह नहीं धोणा चाहिए इंसान ने। तो उन्नै खुद भी न्यू सोचणी चाहिए अक भाण बेटी कै जाणा चाहिए बार त्योहार नै, कदे उसनै ताने दे। हाँ, तो कद से कोनी आया, वो आया रुक्खा सुक्खा, चाहे जिसा भी आया हो, इब भी आ जाएगा, 5-7 दिन रह रहे हैं ना। उसनै न्यू कह दे सामण उतरे आ जाएगा, और कोथली लेण की मेरै कोई जरूरत ना है, मैं भूखी ना बैठी उसकी। भूखा तो माँ कोई किसे खातर ना बैठा, बस ये तो रीति रिवाज है, निभाणे पड़े हैं। निभाणा होंदा ना तो कदे कह ले रे, कदे फोन आओ उसका, ले तेरी मरी जिंदी का बेरा। बोझ हो रही थी उनके सर पर, तू टपाणी थी, वा दे टपा, म्हारै मारी मूंड। पकड़ इसनै, ले जा, ठूस लिए, भर जा तेरा। हे भगवान, ऐसा कौन सा पाप हो गया मेरे पे, जो इतना सब कुछ मन्नै अकेली नै सहन करना पड़ रहा है? अर ना भाई हर का कुछ अता पता लाग रहा। कितने दिन हो गए फोन आए, एक कम तै कम फोन करके मेरे तै पूछ तो सके हैं, ठीक सै कि नहीं सै। सारी हाण कोथली के ताने, सीधे के ताने, बस इन्हें सुणन खातर रह गई मैं तो इब। घणा दर्द हो रहा है इस पां में। और यार, आज तो कसूता हो रहा है। फिर कही ना थी घर आराम कर लो, ध्यान तै चाल पड़े। अरे। क्यों गया? दर्द ज्यादा हो रहा यार। चल ले। बुला के ले आऊंगी किसे नै फिर घर तै। घर तै के बुला के ले आओगी? फिर नू ना करो, मेरा तो कती कालजा बैठा जा है। तू चाल, मैं आया 10 एक मिनट में। नू कुकर चालू तमने छोड़ के मैं? तो और के करूं, चाल्या तो कोन जांदा, घणा दर्द हो इसमें। देखियो, क्या हालात थे और कित तै कित आ गए हम। कदे तो हम ब्याज पर रुपये दिया करते, के फिर आज हम ब्याज पर रुपये ले हैं। इतने रुपये भी कोना मैं थारा इलाज करवा सकूं। पर तम नू ना बैठो, खड़े हो लो, मेरे कांधे पर हाथ धर के चाल पड़ियो। मेरा तो कती कालजा बैठा जा है। अरे यार, चाल्या तो कोन जा। उठो, कांधे पर धर ले मेरा हाथ। नाटी थी मैं पहले, माँ घर आराम कर लो, पर नहीं, माननी नहीं किसे की भी। अब तो तने बेरा है कि मैं करांगे नहीं तो खावांगे के? फिर मैं एकली ए कर आऊं है, जितना कमाओगे उस तै फालतू इन इलाजां में लाग जाएगा। सुणो, के कड़ै रहगी, ल्याओ थी रोटी। ले आई बस। ला। ला। एक बार फोन दोगे थारा? के हो गया? काम था किमे? भाई धोरै फोन मिला के पूछूंगी, मेरे आला का रिचार्ज खत्म हो रहा है। ले, मिला ले। ठीक है, खा लो इतना आप, हैं? रुक्का मार दियो किमे जरूरत पड़े। ठीक। हेलो। हेलो भाभी, राम राम। राम राम मधु, ठीक है बेबे? ठीक हूँ भाभी, तुम ठीक हो? हम ठीक हैं। और मौसी? मौसी भी ठीक है। आई, के बात है, बड़ी माड़ी माड़ी बोली? भाभी, के बताऊं इब थमने, तने तो बेरा ही है। के होया, बता तो। तीजा के 5-7 दिन रह रहे हैं। हाँ। पर मेरी कोथली ना आई है। ये फिर इबे 5-7 दिन रह रहे हैं, तेरे भाई की आसंग ना थी, ज्यां तै ना भेजी बेबे। मैं आ जाऊंगी तड़के लेके, क्यों टेंशन ले रही है? अच्छा भाभी, तू ना आई, मेरे भाई ने भेज दिए ना। ठीक है, तेरे भाई ने भेज दूंगी। अर मैं नू कहूँ थी। बता। इब की बार थोड़े ढंग के सूट भेज दिए अर खाण पीण का सामान भी थोड़ा फालतू भेज दिए। मेरी सासू नहीं तो ताने मारेगी। बेरा है मधु मन्ने तेरी सासू का, अर तू टेंशन मतना लेवे। मन्ने सुथरे सूट ल्या राखे तेरे इबके बाजार में तै, 1200 1200, 1500 1500 के, अर इबके सामान भी फालतू भेजूंगी, रोवे मतना तू। भाभी, आड़े एक पड़ोसन की आई थी कोतली, तो उनके घर क्यां का ब्योंत सै, उनने बढ़िया सामान भेज दिया। हैं। मेरी सासू ने वाए रट पकड़ ली अक तेरे भाई लगाए भी ना सै, ना सामान बढ़िया ल्याते वो नंगड़। बेरा नी के के अनाप शनाप कही थारे बारे में, मेरे पै सुनी ना जाती भाभी। देख, तू मन्ने गलत ना समझिए, मन्ने बेरा है ब्योंत कोनी थारा, अर भाई की आसंग भी ना रहती, फिर भी मैं थारे ते ये बात कहूँ हूँ। ना मधु, तू टेंशन मतना लेवे, तेरे भाई ने सारा प्रबंध कर राख्या, कती सारा। तू रोवे ना, देख मेरा कती जी दुखी हो लिया। ठीक है भाभी। मैं तड़के ही भेजूंगी तेरे भाई ने, तू चिंता ना करे। ठीक है। ठीक है। बस, ये मेरा भाई आ जा, सारी चिंता मिट जाएगी फिर मेरी। फिर माँ भी कहण जोगी ना रहेगी मेरे ते किमे भी। क्या हो गया? रो क्या तो है? रोऊं ना तो क्या करूं? कितनी किस्मत माड़ी है मेरी। मधु का फोन आया था। अर देख, भागां आली है छोरी, आज ती एक बात भी ना बताई म्हारे ते। पाछली कोथली गई थी ना जब, उसकी सासू ने नरे ताने मारे थे उसके, अक थारे घर के नंगड़ हैं, किमे ल्या के ना देते, ओछे घर की है, थारे शर्म कोन्या आगले पाछला की, नरे। तो इब करे भी के जा सके है, नू बता तू। अपना ब्योंत होंदा तो भाई दे आंदे कोथली, अरे ब्योंत ए ना है तो के जाऊं उसके, के मुंह लेके जाऊं? मधु के आगे तो मन्ने कह दी, तेरा भाई आऊगा तड़के, अर 1500 1500 के सूट ल्या राखे तेरे, सुथरा सामान ल्या राख्या है। तू बावली। ल्याऊं कित ते इब? तने झूठ क्यों बोली? सच्ची बता दे, तने बेरा के। के करूं फिर मैं, के करूं? तने घर के हालातां का बेरा कोनी? उनके पड़ोस में किसी की कोथली आई थी और उसकी सासू ने काल के ताने देण लाग रही है अक इसकी इसी कोथली आई, इसी कोथली आई, थारे घर के बेरा नी कद आवैंगे तीजा के दो चार दिन रह के। तो इब तू खुद बता दे मन्ने, मैं कुकर जाऊं उड़ै, के लेके जाऊं? मेरे तो किम्मे कोनी, धेला ती कोनी। तू ना नू कर, मेरी पजेब है ये, मेरी माँ ने दी थी, हळवी हळवी है, घणी भारी तो है कोना, पर 4-5 हजार की चली जांगी। सूट ले जाइए और छोरी की घेवर घावर बिस्कुट बास्कुट ले जाइए, इज्जत रह जाएगी। उसकी सासू बसलन देगी उसने। तू पागल हो रही के? तेरे पे बस एक या तो टूम रह रही है, और इसने भी गिरवी धर के के बात नू कुहावैगी अक इसका धणी जमा ए नालायक सै, टूम बेच के घर का गुजारा करे। ये मेरे नू समझ में कोनी आंदी कि मैं छोरी के जाऊं, कुकर जाऊं, मेरे नू ही समझ में ना आंदी। मेरे धोरै किमे सै भी कोनी भाई। तन्ने स्याणी मैं असमंजस में गेर दिया। असमंजस में कोन्या, मरण मौत तो मेरी आगी। उस छोरी आगे मन्ने कह दी, भगवान किते देखता हो तो सुन ले, उस छोरी की इज्जत रह जाएगी, इज्जत रह जाएगी ना तो जे छोरी घरां बैठ गई ना, किमे तो बखत की मार, किमे लोगां की मार, कती सहन ना हो। हे भगवान, सुन ले, छोरी का घर बस्या रह जाएगा। ए महारानी, उरै आ। हाँ माँ। इतनी बड़ी बड़ी बात मारै थी, है मैं। आ गया तेरा भाई कोथली लेकर, तड़कै तीज सै। बता, क्या इलाज बांधूं तेरा? अक तेरे घर क्यां का बांधूं? माँ, कोई मजबूरी होगी, होगी भाई की, या फिर उसकी आसंग ना होगी। सामण सामण तो आ ही सके हैं। उसकी किमे मजबूरी कोन्या, सुन गी? अलकस कर रहा सै वो, अक कदे रपिये लाग ज्या छोरी के। मारेगी बड़ी बड़ी बातां ने, शर्म कोनी आंदी। मेरा भाई न्यू, मेरा भाई न्यू। तेरा भाई किमे कोन्या, बडाइयां के पुलतू। माँ आ जाएगा, देख कल का दिन तो है, मैं बात कर लूंगी, फोन मिला लूंगी मैं। तीजा पाछा आवैगा जब के करेगा? आड़ै म्हारी मुँह काण देण आवैगा के, अक त्योहार पे कोनी आओ? तो काल आ जाएगा। आ जाएगा काल, काल रुपये कड़े तै आ जाएंगे? किसे के चोरी करके ले आवैगा? ये भी काम सीख गया। माँ, सारी हाण उल्टी बात क्यां तै करे है? क्यों चोरी करेगा वो? घणी बात ना लेवै दादी, तन्नै सारा बेरा उसका, सै जिसा वो, वो कोनी आया करता। न्यू दिलासे दे रहा तन्नै, काल आऊं, आज आऊं, त्योहार लिकड़ जाएगा, फेर आड़ै गोबर खाण आवैगा वो, हैं? माँ, इसे इसे ताने ना दे, मेरा भीतरला बैठ्या जा है। अर तू तो खुद एक औरत है, दूसरी औरत का दर्द समझ सकै है। अर मैं के दूसरी हूँ तेरे खातर? तेरे बेटे की बहू हूँ, तेरी अपणी हूँ। कितना का दर्द समझूं तेरा, हैं? मन्नै तो 4 साल हो गए। बोले, के करके छोड़ेगी तू? तड़कै तीज सै अर मन्नै तड़कै कोथळी चाहिए। जै नहीं आई ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तेरे तै बता दी है, सुण गी? मार दूंगी जान तै ना तन्नै। चल जाइए, उन्हें के बारणे बैठ जाइए फेर जा कने। फोन क्यां तै ना मिलदा? के बेरा के हो रहा है? भाभी नै नू कही थी, बात होई जब भेजूंगी तेरे भाई नै काले। 4-5 दिन हो गए उन बातां नै, इब लग ना आया है। बेरा ना वो ठीक भी सै के ना, या चिंता और होगी। जब फोन ठा ले तो कम तै कम मन नै तसल्ली तो मिल जा। के बेरा के हो रहा है, किमे समझ में ना आ रहा। बस ठीक हो उड़ै सब कुछ। मधु, किसकै के हो गया बेटी? बाबू, मेरे भाई और भाभी धोरै फोन मिलाऊं हूँ, ये फोन ना ठा रहे, के बेरा के हो रहा है। और ना उनका खुद तै फोन आ रहा। 4-5 दिन पहला बात हुई थी भाभी तै, जब ती तो सब ठीक बतावै थी। या तो कोई बात कोनी बेटी, कई बार फोन में खराबी आ जा, लाइट ना हो, चार्ज ना हो रहा हो, जिद कोनी मिलता होगा, थोड़ी देर पाछै मिला लिए, मिल जाएगा। बाबू, एक दिन की बात कोनी, 4-5 दिन हो गए। जब मेरी भाभी नू बोली, अक तड़कै ही भेजूंगी तेरे भाई नै कोथळी लेके, वो इब लग ना आया है। अर ना जब पीछे उनतै कोई बात होई है। अर माँ का स्वभाव का तो थमनै बेरा ही है, उननै तो बस कोथळी कोथळी दिखै है। 24 घंटे उसे के ताने दी जा मेरे ती। हे बेटी, तू चिंता ना करै, नू कहा करै, इंसान नै के बेरा के काम पड़ जा, किसी मुसीबत में हो, सौ समस्या हो गृहस्थी में, अर आ जाएगा तेरा भाई, अर सब किमे ठीक होगा, चिंता ना करै। रही तेरी माँ की बात, उसकी आदत सै, ना गोळ्या कर तू। बाबू, मन्नै माँ की चिंता कोनी, मन्नै तो आदत हो रही है सुणन की। मेरै चिंता तो इस बात की हो रही है, उनका फोन ना मिल रहा। बस ठीक होवै, या ही चिंता खाण लाग रही भीतरे भीतर। हे बेटी, सारे ठीक सै, अर तू किसे बात की चिंता ना करै, जा कर ले आराम। देख चैन, कितना बुरा वक्त आ गया कि मैं मेरी भाण की कोथळी भी कोनी पहुंचा सकता। मजबूर हो गया मैं बहुत ज्यादा। भगवान मन्नै ठा ले ना तो बढ़िया। तम इसी इसी बात ना करो, सब कुछ ठीक हो जाएगा। म्हारे नाम का लुक थोड़ी गया भगवान, म्हारी भी सुणेगा। कह्या करै ना, 12 साल में तो कुरड़ी की भी बावड़ जाया करै। हम तो फिर भी इंसान हैं, और यो माड़ा अच्छा टाइम तो भगवान नै भी देख्या है। कोई ना, आज माड़े हैं, तड़कै अच्छे भी आवैंगे। अपने कोनी आवा। डिम्पल है। मौसा। हाँ बेटा। राम। लेटे रह, लेटे रह। तबीयत घणी खराब है। हाँ मौसा। फिर डॉक्टर कै दिखा बेटा, नू पड़ी पड़ी काम चल रहा है। मौसा, किस्मत इतनी माड़ी कि मैं डॉक्टर के दुकान में पैर भी कोनी धर सकता। क्यां तरै? रुपये देणे हो मौसा, जो म्हारे धोरै कोनी। तो बेटा, नू कह्या करै, रिश्तेदार के रिश्तेदार ही तो काम आया करै। तेरे मौसा धोरै फोन कर देंदा। कदे तू म्हारा काम आ जा, कदे हम आ जावां। ना मौसा, इसे संस्कार कोनी दे राखे मेरे माँ बाप ने कि बेटी के घर का भी खावांगे। अर फिर मैं तो उसतै बड्डा ठहर गया, भाई हूँ मैं उसका। बेटा, मन्ने के खाण की कही है? इब तन्ने जरूरत सै, इब पीसे तेरे ती दे देंदा, फिर तू ठीक होके मेरे ती उल्टे दे देंदा, इसी कोई बात कोनी। ना मौसा, मेरा मुंह कोन पाटै कि मैं रिश्तेदारी में तै पीसा मंगाऊं। थाने बेरा है मेरा तो स्वभाव इसा है। ठीक सै बेटा, थारे हालात भी देख लिया आड़ै आके, अर निन्ने वा तेरी मौसी दुखी करे है मधु ने कि कोथली कोनी आई, कोथली कोनी आई। अर बेटा, बात सुन मेरी, मैं तेरे खातर किमे ले आया हूँ, ये रपिये पकड़। ना मौसा। अरे बात भी सुनेगा एक बार। उधारे दूं हूँ, मैं कोई स्यान कोनी करता बेटा तेरे पे। जब तेरे पै हों ने आराम तै दे दिए, नू कोन कहंदा मैं एक बार दे दे, थोड़े थोड़े करके दे दिए। अर वो कोथली का काम कर दे, क्यों तेरी मौसी ने वा तंग कर रखी है घणी। इसी कोथली ल्याइए, सारा गाम देखदा रह जा अर अपना इलाज करा। देख मौसा, उसकी कितनी माड़ी किस्मत सै, आड़ै तै भी सुख कोनी मिल्या और उड़ै भी जाके दुखी हो रही बेचारी। सासू के ताने तो सुनाएगी, क्यों? उसका भाई इतना मजबूर है कि उसकी कोथली भी कोनी पुचा सकदा। बेटा, बुरा वक्त किसे म्ह आ सके है, अर वो कह के ना आया करे। तेरे ते जितना कही है ना, उतना काम कर ले। मैं भी तेरा किमे लागदा हूँगा। देख मौसा, यो एहसान मैं तेरा कुकर तारूंगा, मेरे नू ही समझ में कोनी आंदा। बेटा, मैं तेरे ते कही रे, कोई एहसान कोनी होया करे। अर तू पूग जी टेम पे है। ठीक सै मौसा। ए कोनी आवै, क्यूं एडी ठाठा बाट देखै सै? उरे नै मर के घर का काम कर ले। इसा भला होंदा तो कदे का आ जा रे। क्या चक्कर काटै है? हाँ? देखूं थी नुए, के बरामदा हो बेचारा। किसे पड़ोसिया के भाइयां नै बाड़ेगी क्या तू? बाट देखै है, ठाठा कन एडी। इसा भला कोनी वो। सुणगी, अड़ै रोणा ना गेरै त्योहार के दिन। किसानिया होंदा तो महीना टप गया। भाई आओगा, भाई आओगा, ऐसा भाई आली देखी कोन्या इसी, कोन्या बांधी तू ना फूटी आंख भी। राम राम मौसी। राम राम। ठीक सै? ठीक सूं मौसी, थम बताओ। ठीक सां हम तो, मेरे के बीमारी लागै थी। ए मधु, आ जा, तेरा भाई आ गया नंगड़, संभाल ले। भाई। ठीक सै? ठीक सूं, तू ठीक सै? मैं ठीक सूं बेबे। के हो रहा है इसका? हाड पाट रहा है, ताऊ खड़्या है ठीक करण नै। राम राम। माँ, इब तो आ गया, इब तो नू ना बोले। ले भाई। फिर के आणा में आ गया यो? माँ। बीमारी का घर। मौसी, गरीब जरूर सां, लेकिन इज्जत म्हारै भी। थारै इज्जत हो ना, तो त्योहार तै पहले आओ थम। कती ऐन त्योहार का दिन आया है, खाणे नै भी तो चाहिए। इब आड़ै खा के जागा। किसी की मजबूरी भी समझनी चाहिए। बेरा नहीं इंसान किस मजबूरी में फंस रहा हो। अरे रहण दे, मजबूर है, भगवान ने सारी मजबूरी तेरे ऊपर गेर दी। माँ, घर नै आया की नू बेइज्जती नहीं करया करें। तन्ने के बेरा कोनी, इसके पैर में चोट लाग रही है, ऑपरेशन कराण के रपिये कोनी इन पे। अर तू टोंट मारण लाग रही है। फिर तू दे दे, इब आ गया यो, ले जा हॉस्पिटल में, ऑपरेशन करवा लेंगे। एक बात बता, खुदा ना खास्ता तड़कै नै या कहाणी मेरे गेली हो जा, फिर? फालतू बोलण की जरूरत ना सै, भगवान क्यूकर इसी तेरे गेल होवे। ले जा इन्नै, बैठा ले भीतर नै, खुआ दे इसनै, किमे भूखा आया होगा। मौसी, मैं अड़ै खाण पीण खातर कोनी आया, थमनै भी बेरा है। मैं मेरी भाण की कोथली देण आया हूँ। क्यों? या मेरी एकलौती भाण सै, अर इसका ही ना करांगे तो किसका करांगे? अर इसमें पांच सूट तेरे भी हैं, ले लिए। अर ले बेबे, मौसी का कर दिए जो भी मान सम्मान। पांच सूट? ले माँ। मधु, हाँ, इसमें तो घणा ए बोझ सै, के के ल्याया रे बेटा तू? यार, एक बात और कहूंगा मौसी, इतना भी परेशान नहीं करना चाहिए किसे ती। किसे की मजबूरी भी समझनी चाहिए कि वो क्यों कोनी आया। यो सब किमे ल्याया आज, इब धर ले और बांट दिए पड़ोस में। अरे शर्म आणी चाहिए, आपकी बेटी तो इतनी अच्छी लागे और दूसरे की। सही कहो सै ना, घर में बहू आ जा ना, तो बहुआं नै तो न्यू सोच ले हैं अक ये कती नंगड़ घरां की है, गरीब घर की है, इसका आगे पीछे कोई कोना। पर मेरा दिमाग पर बेरा नहीं के बैठा था। कम तै कम न्यू सोचनी चाहिए, कोई भी माँ बाप, भाई, छोरी का ब्याह करते हैं ना, कन्यादान करते हैं, उससे बड़ा कोई दान कोनी होता। अरे सारी उम्र थारे घर नै कमावैगी, हर हारी बीमारी में, सुख दुख में अपणा आगे खड़ी रहे। डिम्पल। इसका दर्द नहीं समझ सकी तू। बेटा, मन्नै माफ कर दे। मौसी, गलती मेरे तै क्यों मानना है? या है मेरी भाण। मधु। दिल तो इसका दुखाया है तन्नै। बेटी, मन्नै बहुत भुंडी भुंडी कही है तेरे ती अर तेरे भाई ती। मन्नै नहीं बेरा था यो इतनी बड़ी मजबूरी में फंस रहा है। मैं तो लुगाइयां नै देख देख नै सोचा करदी, सबकी बहुआं की कोथली आगी, मेरी बहू की ना आई। लुगाई मन्नै ताने दिया करदी, मैं भी मजबूर थी, पर आज पीछे किसे रांड की ना सुणूं मैं। कौन सा इतिहास में लिख रहा है कि भाई कोई भी चीज छोरी के मायके आले लेके आवैंगे जिद्दे हम किते देवांगे? क्यों, हम माँ बाप कोनी? सही कहो। अरे पिछले की मजबूरी हो जा, वो फर्ज आपां भी तो पूरे कर सकां। हाँ, दुनिया नै के बेरा, 2 किलो पतासे आपां ले आंदे आड़े अर सारा बांट देंदे। बस इब तक किमे कहे जाओ स्याणा, मेरा दिमाग ना काम ना करया। बस पड़ोस की सीख के तो घर पड़वाया कर माँ। कोई बात ना, पाछली बात ना छोड़ो। आजा भाई, चाय बनाऊंगी तेरे खातर। हाँ बेटा, चल। मैं कोन पीऊँ, तन्नै बेरा है, बड्डे बुड्ढे कहंदे आए हैं, बेटी का घर का पाणी पीणा भी पाप हो है। ना बेटा। तू तो भाई है, पर तू भाई है। मानना है, और रिवाज ही हो, बड्डा भाई हो गया ना। ना मौसा, ठीक सै बेबे, हैं? बेटा। बैठ कर। बैठे तो बा। मैं मानू, मेरी गलती है, मन्नै किमे बोल दिया तेरे ती। चल बेटा, चाय पाणी पी कर जाइए।